डीमेट अकाउंट हम खुलवा लेतानी तो बताई तो ओमे हम केंगो खरीदे में ओमे हम केंगो समझे हैं तो ओमे नु जैसे हम लाइव व साबुन लगावतानी तो वो कोनो बड़ा कंपनी होई तेल लगावतन तो वो बड़ा कोनो कंपनी होई तो उ हम केंगो जाने में केंगो खरीदे तनी ये बारे में हमरा के बताई। अब जैसे देखो कि शेयर के क्वालिटी देखे के बा माने ओकर माने गुण देखे के बा चाहे ओकरा के वैल्यू देखे के बा ओकर। अच्छा तो जैसे माने अब देखो कि सिगरेट कौन कंपनी बनावेले। हाँ तो सिगरेट के डिब्बा पर देखियो कि कौन कंपनी के बनावल है। अच्छा तो वॉच लिस्ट रही हाँ तो ओमे 5 गो वॉच लिस्ट रहेला। तो 250 शेयरों में तू वॉच लिस्ट बना सकता 250 कंपनी के नाम ओमे बना सकता रू। अच्छा एगो में 50 गो। हाँ हाँ तो एगो में 50 गो बना लेबू तो ओइमे देखत रहबू कि देखो जैसे अब सिगरेट बनावे वाला कंपनी भी है तो आईटीसी ही है। इंडियन टोबैको कंपनी आईटीसी बोलेला। अब आईटीसी के खासियत ई बा कि सिगरेट तो बनैबो करेले होटलो बा ओकर। हाँ होटलो बा ओकर। अच्छा होटल बा फिर साबुनो बनावेले शैम्पूओ बनावेले आटा है आशीर्वाद आटवा बानू जौना के रोटी बनावेलू तू हाँ हाँ उहो वो करे ह कंपनी के हो हाँ वाह तो ओकर आटा तो मशहूर बा पूरा देश में ओकर आटा को ब्रांड बा प्रचार भी आवेला। हाँ आ जैसे अब साबुन बा तो साबुन में लक्स बा लाइफ बॉय बा ब्रिज बा व्हील बा सर्फ बा सर्फ एक्सल बा ई सब एक एगो कंपनी बनावेले। हाँ तो ओकर नाम है हिंदुस्तान लीवर। आ अच्छा एचयूएल के नाम से ओमे लिस्ट बा माने शेयर बाजार में जइबू नु आ वॉच लिस्ट में जैसे माने तू खोजबू तो ओकर हिंदुस्तान यूनिलीवर के नाम से होई एचयूएल ओकर कोड है। अब तो हमरा मन करता कब से शुरू करी जब तो शुरू कर लिह ना तो मैं डीमैटवा अकाउंटवा तो खोलवा लो। तो खोलेम तो रौरे नु हमरा उहो तो ना बुझाला खोल दी। हम तो माने कंप्यूटर हम ना चलाइले लेकिन हम अपने लड़का से अपने बबुआ से कह दिए नु तो उ खोल दी। हाँ आई नु स्कूलिया से तो तू कह दिया ए तोर बाबू कहत रहो हमरो डीमैट अकाउंट खोले के रे तो तनी खोल देना तो अपने खोल दी। हाँ लेकिन ओमे खाता में पैसा होके के चाहिए थोड़ा बहुत। अच्छा कुछ माने डीमैट अकाउंट वाला ब्रोकर बड़ा सन चार्ज करेलन सन साल के। अब तार खाता के कागज पत्र मेंटेन करी तो ओकर पैसा ना ली। हाँ काहे न ली भाई उ तो आदमी रखले होई नु काम करे खातिर चाहे कंप्यूटरे के सिस्टम रखले होई चाहे सर्वरे रखले होई तो ओकर खर्चा चाहिए। तो चली उससे कोई न बात ना कम से कम कुछ तो रुपया आई उसे तो ओसे आई ना अब सही लेवल पे खरीदे या बेचे तारे आ जाई तो माने कमाइयो सकतारू। हाँ तू कमा सकतारू जैसे पूछ ले बुझे जी आज मार्केटवा कैसन चलल है तो देख के बता दिए। ये देखे नी कि कोनो कंपनी बहुत ऊंचा चल जाले तो कहेलन सनीजो में कि हई कंपनी भाग गइल हौ कंपनी भाग गइल आ हमरा कहे नी कि काहे कंपनी इतना ऊंचा ऊंचा बना देता रन सन तो हमरा ना बुझात रहलक लेकिन ओरा जब कहनी कि शेयर बाजार के हो तब हम कहनी कि का कहाला तो तारा बुझात रहल कि भाग गइल कंपनी। हाँ हमकरा बुझाला कि कंपनी भाग गइल बंद हो गइल। उ भागल जैसे धान गेहूं मकई भागेला नु जैसे फसल लागेला तो किसान लोग कहला कि अरे यार बहुत भागता ई तो बहुत भागता जल्दी जल्दी बढ़ता वही गन बा।